जिगर बाटे शेर के रंगदारी पूरा झाड़ दे। ओकर जिला में गोली ओकर के मार दे। सुना थारो बाटे हथियारो बाटे सपोर्ट में जान सरकारो बाटे। जिगरा में दम खानदानी जज्बात होके के चाहिए। हमारा मौलिया के पटावे खातिर नु बेटा हमरो ले बड़ा लौंडिये बाज होके के चाहिए। के सवाल कदी आयु के कचाल हमरा पता बा कि एक दिन मर जाएगे बा, लेकिन जे हल्का में ली ओकरा के रगड़ जाएगे बा।